जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित सूर्यवंशी। संगवारी हो, आज मैं ह लेके आए हूं ऐसे कहानी जेमा कैसे आदमी ह दूसरा के बहकावा में आके अपन घर परिवार अउ पूरा गृहस्थी ला खराब कर देथे। ये कहानी आम जीवन के कहानी हरे अउ ये कहानी ला लेके आए भुइयां के सिंगार खोच्चे टोला छत्तीसगढ़ी नाच पार्टी वाले भाई मन ह। तो चलाव आओ संगवारी, देखन ये बेहतरीन गम्मत। हेलो, अरे पाँव परत गा भैया। सुनेंव भैया कि तुंहर गांव में जयंती में, हाँ, होच्चे टोला के नाचा हे कहिके। अरे, होच्चे टोला के नाचा हे तो लेकिन मोला नाचा से मतलब नहीं हे भैया। अरे, नाचा से मतलब नहीं हे, का से मतलब हे? मोला तो वो समय के याद आथे भैया। अरे, कते समय के? जे समय में हम दोनों भाई, हाँ, रामधुनी जस गीत रमायण जगराता लगे। ये सत्संग के समय की बात कहे छोटे। हाँ भैया। जे समय सत्संग में चलत रहे, वो समय की बातें अलग रहिसे। हाँ मोर भाई। अउ जब से सत्संग ला छोड़े हों छोटे। अच्छा। मोर घर परिवार के मन। हाँ। अरे मोर शादी करे, शादी के बाद मैं बहुत ज्यादा पछतावत। ते शादी करके पछतात हस? अरे मैं शादी करके पछतावत हूँ मैं। हम तो जब ले शादी करेन तब ले राज करत हन। अरे ते शादी के बाद ऐसे का राज करत हस? अरे जब ले हमार का बाई आहे, हाँ। मैं नाच के जाथों, हाँ। गरमे गरम भात, गरमे गरम साग। हमार का बाई मोला आगे कहिके मोर मुहाटी ल फूल ला सीतत सीतत लेगथे। हाँ। अउ मोर खोली तक टेकाथे। अरे अतिक स्वागत करथे। अरे मेरा भाई 16 आना बाई मिले, 16 आना बाई। कहे के मतलब तोला सती सावित्री जैसे बाई मिले हे। त मोर बाई ह सती सावित्री रे। हाँ। त तोरा का सुरफनखा हे? अरे ये कलयुग में सती सावित्री जैसे बाई मिलना दुर्लभ हे। अरे हमार बाई सती सावित्री यार। अरे विलत कथे रे। ले बता का कथे। अजी संगति कर ले साधु के। वाह भैया। अजी संगति कर ले साधु के। साधु के। अजी तोला ज्ञान की बात बताही गा, बताही गा, बताही गा। अरे का संगत करबे साधु के। अरे तोला जंगल जंगल घुमाही। साधु के संगत करे में कोई फायदा नहीं हे संगवारी। अरे ते काकर संगत जंगल जंगल घूमबे, बड़े बड़े कांटा ल गड़बे। अरे ते काकर संगत करबे? अरे संगत कर ले बेटा बहू के। ऐसे? अजी संगत कर ले बेटा बहू के। हाँ। जेन हा तोला कमा कमा के खवाही जी। अरे बाई हमारे, बाई मोरे कमा कमा के बिल्कुल खवाही। अजी का संगत करबे बेटा बहू के। अजी का संगत करबे बेटा बहू के। अउ तोला जियत भर लाल आँखी देखाही। हाँ। त अइसन में संगत कर ले बाई के। अरे राम, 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 राम। बाई हा तोर गोड़ हाथ ला। संगत करहूँ बाई के ते मोर जियत भर ले सेवा बजाही कहिके। अरे बाई मेरा है, शादी करके लाया है भैया, रांध के देगा, खाए देगा, गोड़ हाथ अरे लेकिन पूरा झूठ। हाँ। अजी का संगत करबे बाई के। बाबा। अजी का संगत करबे नारी के। बाबा जी। अउ तोर मरे ले दूसरा बड़ा हे। राम, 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 राम। अजी संगत कर ले रघुराई के। ओहो। वाह भैया। भवसागर पार। अरे, अरे, अरे। वाह मिला भैया। हाँ। आज बहुत सुंदर बात बताए यार। अच्छा। अब मैं सोचत रहेंव कि शादी करके बाद बाई लाबे त राज करे ल मिलही कहिके। हाँ। लेकिन ये बात ला सोचे नहीं रहेंव। नहीं सोचे रहे। अगर काली चल के मैं मर जाहूँ। मर जाबे। मोर बाई हा लाश ला साला सुखान नहीं दिही। हाँ। अउ छांट निमार के बना लिही। लेकिन संगति करूँ भगवान परमात्मा से, हाँ। ये भवसागर से तर जाहूँ भैया। तर जाबे। लेकिन हम मनुष्य मन का करथन, जनम लेथन, दाई मोर, ददा मोर, बहिनी मोर, भाई मोर, हाँ। लेकिन मरे के बाद दुनिया में तोर हे ना, ये सब माया के बजरिया हे माया भैया। के बजरिया हे। अउ इही माया के बजरिया में हाँ। 12 कोरी लपटाए रहिथे, तइसे हमन बेला के लपटान मोर भाई। अउ माटी में जाके हमला एक दिन मिलना हे। ये माया के बाजार का कथे छोटे? का कथे मोर बड़े? अजी माया बजरिया मा किंजराथे किंजरा। सुधर ले छोटे। अजी माया बजरिया मा किंजराथे किंजरा। अब फोकट जिंदगी पहाही गा। वाह, वाह भैया। अरे माटी रंग का। ओहो। अरे माटी रंग का। आया। कुटुम कबीला महल अटारी मोर। लेकिन मरे के बाद दुनिया में संगवारी। माटी में जाना है, माटी में मिलना है। ये माटी के शरीर माटी में ही मिल जाही संगवारी। हाँ भैया। अउ अंत में ढेला जइसे घुर जाही संगवारी। का कथे भैया? अउ ढेला जइसे घुर जाही गा तोर माटी। ढेला जइसे घुर जाही गा तोर माटी। माया बजरिया मोर गिंजर गिंजर, माया बजरिया मोर गिंजर गिंजर, ओ बजर दिन लगावायन गा तोर माटी। ढेला जइसे घुर जाही गा तोर माटी। ढेला जइसे घुर जाही गा तोर माटी। भैया, हाँ। बड़ दिन के बाद आज तुंहर घर में आएंव भैया। बड़ दिन के बाद छोटे। मोला वो समय के याद आथे। कति समय के? जे समय में तुंहर का भौजी हा, हाँ। नान नान लइका ल जनम दिस, हाँ। वही दिन भौजी खतम होगे भैया। अब कइसे करबे, ऊपर वाले के मर्जी नहीं रही छोटे। लइका मन नान नान रहिस, त मन तो बड़े बड़े बाढ़ गे भैया। अभी के बात लगे। हाँ भैया। अभी तो संतोष सूरदास पहली दूसरी पढ़े के लइक होगे छोटे। बला के ला लेते मोर भाई। हाँ। आज संतोषी अउ सूरदास ला एक नजर देख लेतेंव, कोई काम मोर भैया। अच्छा, एक नजर देखे बस। हाँ भैया। ठीक है, बला के लाथों तो एक नजर बिल्कुल देख लेबे छोटे। पर तैं जानत हस भैया। हाँ। हमर घर मोर डोकी दाई रोज के खिसियाथे। हाँ। रात दिन नाचा ल आथस रे फलाना। अच्छा। अउ तान के सुत जाथस कहिके। मैं कोढ़िया आदमी, मोर से काम जमे नहीं। हाँ। काबर रोज के खिसियाथे कहिके, मोला अइसे काम चाहिए। हाँ। जेमे थकासी मत लगे, वाह रे। जेमे पसीना मत निकले, अइसे? खड़े भर रह तहान पैसा मिल जाए। अरे ये दुनिया में बिना पसीना कइसे काम मिलही काम हरे? अरे एक ठन काम हे ना, पसीना नहीं निकले। अरे अइसे का काम हे? अरे अंडा आमलेट के दुकान। अंडा आमलेट के दुकान में एको कन थकासी नहीं लगे। कइसे? काबर अंडा ल फोर, हाँ। गिलास में डाल, हाँ। अउ गिराहिक काला जानी, प्याज डला हे, नहीं डला हे। अच्छा। ओला दू तीन घाव हला, हाँ। तावा मुड़त, दू घाव कलथा, 10 रुपया पक गे। वाह, एकदम सरल तरीका। अउ अइसने काम चलत हे भैया, तेकर ले मैं अंडा लाहूं ते माड़े माड़े घोला जाही। हाँ। मैं घर डाहर निकलथों, संतोषी अउ सूरदास आही त बताबे कि तोर चाचा आ रिहिस बेटी, तोला याद करत हे। ले ठीक है, मैं याद करके बताहूं छोटे। ले भैया, हाँ। खुशी रहो। खुशी रह बेटी। भाई बाप ले सूरदास। खुशी रह बेटा सूरदास। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। मोर संतोषी बेटी कइसे डियाथे कहिके तुंहरे मन के रस्ता देखत रहेंव बेटी संतोषी। बाबूजी। हाँ। हम तो मंदिर में पूजा करके आथन बाबूजी। मंदिर पूजा करे गे रहेव बेटी। हाँ बाबूजी। मैं सोचत रहेंव कि मोर संतोषी बेटी सूरदास कहाँ गे हे कहिके। आज मंदिर पूजा गे रहे कथस बेटी संतोषी। हाँ बाबूजी। आज मोला वो दिन याद आथे बेटी, जे दिन तोर माँ एक संस्कार दे रहिसे। बेटी संतोषी, कुछ क्षण बर काम बुता ल भूल जाबे, कुछ क्षण बर स्कूल जाए ल भूल जाबे, लेकिन माँ शेरा वाली के पूजा करे ल मत भूलबे करके। आज तैं अपन माँ के दिए हुए संस्कार के पालन करत हस बेटी। ये कैसे बात करत हस बाबूजी? हाँ। अरे मैं खाना पीना भुला सकत हूँ, लेकिन मंदिर पूजा करे बर नहीं भुला। ठीक है बेटी, हमेशा मंदिर के पूजा करे ल मत भूलबे बेटी। हाँ बाबूजी। अरे तुंहर बर मैं तो खाना बना रहे संतोषी। बाबूजी, खाना बन गया। खाना बन गे, चलो भाई बहनी दोनों बैठ के खा ले। खाना खाए थे। संतोषी। जी। खाना खा ले बेटी। हाँ, मैं तो खाना खा ले। स्कूल समय होए बर जात हे। तोर भाई के साथ चलो स्कूल जा बेटी। बाबूजी। हाँ। हमर मन के एक ठो बात रहिस बाबूजी। एक बात कथस बेटी संतोषी, तोर बाबूजी के हजारों बात रख सकत हस बेटी। बात करते हमर माँ ये दुनिया ला छोड़ के चल दिस बाबूजी। हाँ। ना तो माँ की ममता, हाँ। ना माँ के दुलार ला हमन जानेन गा। हाँ बेटी। हमर मन के सोच रहिसे कि ते हमर माँ ला ले। वाह बेटी संतोषी, आज ते कइसे बात करथस बेटी संतोषी? कथस के बचपन ले माँ के ममता दुलार ले नइ जानत हन कहिके, लेकिन जे बात ल कहे, आज तोर बाबूजी ल कष्ट होइसे बेटी संतोषी। मैं तो कहत रहे हूँ, तोर माँ के जगह तोर बाबूजी ममता दुलार प्रेम हर चीज ल देथे कहिके, लेकिन आज तोर बाबूजी के ममता दुलार में से का कम पड़ गे बेटी? बाबूजी। हाँ। ए पारा परोस के लइका मन ला देखथन बाबूजी। हाँ। जेकर माँ रथे अपन हाथ से खाना खिलाथे, जेकर माँ रथे गोदी में बैठा के लोरी सुनाथे बाबूजी। हाँ। आज ये घर में माँ ला लेबे, तो माँ के मया ममता ला हमन हाँ, बेटी संतोषी। नहीं बेटी संतोषी, तुंहर बर तोर बाबूजी माँ खोज के नहीं ला सके बेटी संतोषी। हाँ बेटा सूरदास। बहिनी बने बात ला कहाथे बाबूजी। हाँ। हमर बर माँ ला ले ना बाबूजी। वाह बेटा सूरदास, आज ते अपन बहन के बात में आके कथस कि हमर बर माँ खोज के ला कहिके। सुनत हो बेटी बेटा हो। हाँ बाबूजी। आज तुंहर जे माँ तुमला 9 महीना अपन कोख में रखिस, सब खुद दर्द ल सहि के जन्म दिस। आज ऊपर वाले के मर्जी तुंहर साथ नहीं दिस बेटी संतोषी। का आज ये दुनिया में तुंहर बर बनावटी माँ लहूँ, का वो तुमला साथ दे सकथे? कदापि साथ नहीं दे सके बेटी संतोषी। ये नारी के नारी बिना सुनना है, हमर बात ला मान ले बाबूजी। हाँ। अगर ते हमर बात ला नहीं माने बाबूजी, स्कूल खाना खाना तो बड़ दूर के बात रे। आज के बाद हमर स्कूल नहीं। संतोषी, तुमन हमर बर माँ खोज के नहीं लाबे। ते खाना पीना ले देख बकत हो संतोषी। का तुमन खाना पीना छोड़ तोर बाबूजी खुश रह सकथे? ठीक है बेटी संतोषी, अतना जिद करत हो जब, तोर बाबूजी छोटे से प्रयास करके देखही। ठीक है बेटी, लेकिन स्कूल जाओ बेटा, खुशी रह बेटी। चलो संगवारी हो, मोर बेटी बेटा संतोषी सूरदास अइसे मोला चिंता में डाल दिन, जेला कथे आदमी ला कभी कभी धर्म संकट में पड़ना पड़ जाथे, और वइसने आज मोर धर्म संकट में हो गए हूँ। यदि उंकर बर माँ खोज के नइ ले जात हूँ, तो खाना पीना ला त्यागबो कथे। लेकिन आज ये गांव में कोन भैया करा, कोई भाई करा बात रखों, यदि कोई भी भाई करा बात रखों तो आया मिला। आज तोर बेटी बेटा छोटे के बड़े हो गे, ते कथस आज हमला माँ के आवश्यकता है कहिके, तो का जवाब देहूं? लेकिन हाँ, बचपन के मोर मित्र कहां या भाई कहां, एक झन साहू भाई हवे, ओकर कर जाहूं ते मैं अपन दिल के बात ला रख सकत हूं। साहू भाई, आवत का जी? हाँ भैया, भीतरी डान हो गा, आत हों गा। हाँ, मिला हर हो गा। पाँव परत हूँ भैया। लगा छोटे हे। ऐसे आज एकदम सुबह सुबह आना हो गे गा। अब कैसे करबे भाई? हाँ। आदमी करा जैसे जैसे समय आथे, ओकर अनुसार आदमी ला आय ल जा बारे। ओकर समय के हिसाब से आथे जाथे, लेकिन मोला ऐसे लगत हे भैया, आज एकदम सुबह से आस गा। नहीं, वैसे आज सवेरे से थोड़ा विशेष हाँ, तो कुछ ना कुछ समस्या लेके आए होबे, ऐसे महसूस होथे भाई मोला। हाँ, अब हमर घर के हाल चाल ल जानत हस साहू जी। जानत हों भैया, हो। अब मोर अलावा मोर घर में संतोषी और सूरदास हे। लइकाच मन हवे दोनों झन गा। लेकिन आज रात में अचानक मोर करा बात रखिन भाई। हाँ, हाँ। मोर संतोषी सूरदास कथे, बाबूजी, हमन ममता दुलार बर तरसत हन, हमर बर माँ खोज के ला अइसे कहिके। अच्छा। मैं थोड़ा चिंता में पड़ गया, वही बात ला लेके आप तक के पहुंचे हों। तो भाई, ये कोई समस्या नहीं है भैया। हाँ। बात हे गा। वैसे आज सुबह के बात के भाई। अच्छा। मैं बतात हूँ आप ला, सुबह के चाय पिए बर कहीं सबो झन बैठे नहीं गा। हाँ। त तुंहर बहू वो बात ला खोलिस भाई। हाँ। वो कथे, देखो जी, अब सूरदास अउ संतोषी मन बाढ़त जात हे भाई। हाँ। वो बाढ़त जात हे त दूसर के लोग लइका मन ला देखथे, ओकर दाई ददा के साथ में मया दुलार प्रीत ला देखथे। अब लइका मन दंदरत हे मया पाए बर। हाँ। है ना, त कोनो न कोनो कर ले भाई बड़का ओकर मन बर अलवा जलवा कोई डाहन ले दाई खोज के ले आतिस। हाँ। घर के बनौती बन जतिस, तो लइका मन आज मया दुलार बर कहीं तरसत हे, वो भी पूरा हो जतिस। हाँ। ये दे आजे बात ला गोठियान भैया, मैं बात ला रखनेच वाला रहेंव आपके पास। एक मतलब हमर परिवार मन के मन के बात ला तुही मन जान बिल्कुल, हम गोठिया डरे रहेन भाई, मैं रखत रहते हैं बात ला आपके पास। बात अइसन हे भाई। हाँ भैया। अब चार में ते उठैया बैठैया हो सकथे तोर अता पता में कोई जगह सुने होबे। हाँ, हाँ। ते मोला साथ देतिस, उही बात ला लेके आ हूँ मैं आप तक। अब ते अता पता के बारे में कहिथस भैया, त बात अइसन हे। हाँ। दसहरा सीजन में कोरोना कुरुद आए रहेंव गा। अच्छा। तो गे रहेंव ना, त वही कन में चारभाटा गांव हे, तिहां एक झन लड़की पता चले रहिस हे हाँ। कि बइठे हुए हवे अइसे कहिके। हाँ। पर बात ये भैया, जातेन तब समझ आतिस गा। त ले ना रे भाई, चलथन, आजे चलथन चारभाटा। कइसे चलबोन गा? वहां ले अब्बड़ अकन ले लाई चिपी छीतना हे कहिके सब डोली मन ला मता डरे हंव, बनिहार वनिहार भी खोज डरे रहेंव। हाँ, हाँ। अब अइसने आजे जाबो कबे त कइसे बनही गा? ले ना रे भाई, आए के बाद में काम बुता बिल्कुल सहयोग कर देहूं मैं। ते सहयोग करे लगहूं कबे ना, तब भले बनही भाई। बिल्कुल मैं सहयोग करे लगहूं, मोला साथे दे। काबर कि तोर काम हे तब भाई, हाँ। अउ दूसर के रहितिस त नइ जा रहतेंव मैं। ले चलथन। पर मोटरसाइकिल मन एको ठन नइ हे भैया। अब ले ना रे भाई, एक्का दुक्का बस तो चलतेच हे। बस तो चलत हे, बस में निकलबो? हाँ, बस में निकल। चल फिर निकलथन वइसन में, चल। अरे रे, आ ले ना रे भिखार। काय बाबा? अरे काबर नंगत बजात हस बेटा? डांडिया भांचा ल तबला बजाय ल सिखात हंव। रिहर्सल चलत हे ता। रिहर्सल चलत हे? का गा? अरे तुंहर रिहर्सल सुन के बेटा मोरो शौक बदल गे रिहिस रे। शौक बदल गे रिहिस हे? हाँ, पहिली महूं नाचन जात रहेंव बेटा, अब डोकरा हो गेंव, नइ सकंव। फोकट मत फेंक बाबा। कई डोकरा ढाकरा फेंके असन लागथे रे। कोन गांव के नाचा म जास? मोला कहेस बेटा? हाँ, हाँ। अरे मैं होचेटोला जांव रे। अरे बास रे, होचेटोला, उहां का के रोल करस? मोला कहेस गा? हाँ। अरे मैं हीरो के रोल करंव रे। ओहो, हीरो के रोल बाबा। सुनत हस बेटा? हाँ, हाँ, हाँ। बनिहार खोजे म निकले रहेंव गा। हाँ। डबल फसल लगाना हे कहिके। हाँ, हाँ, हाँ। एको झन तो बनिहार नइ मिलिस गा, खोजत खोजत थक गे हंव बेटा। हाँ, हाँ। मोला भूख लागत हे गा। हाँ। बेटी का करत हे ते, बासी मांग के खाहूं बेटा। ले जा बाबा, सियान आदमी, कहाँ जा, थक गे, जा। तेकर ले गा, जब भी घर में आथंव, बेटी कहाँ जा रहिथे ते? खेरपा टुघरा, खेरपा टुघरा। हाँ। अरे काय बाबू गा, काला बड़ गोठियाथस गा? कहाँ गे रहे ते अब? अरे मोला कहे गा। हाँ। मैं तो नमिता दीदी बइठे ल बलाय, ओकरे घर डहर गे रहेंव गा। काकर घर डहर? अरे नमिता घर डहर। कभू नइ जात तिकर घर बइठे ल जाथस बेटी। अरे काय ते कभू नइ आस बहिनी कहिके त सिरस के गे रहेंव गा। अइसे का? हाँ गा। सुनत हस बेटी? अरे हाँ गा। अरे बनिहार खोजे बेटे रे, भेजे रहे नहीं वा? अरे के झन बनिहार हबरय गा। अरे, एको झन तो नइ मिलिस बेटी। अरे, ये दे बाबूजी, बिहाने ओ तरिया म नहाय ल गे रहेंव गा। हाँ, ये तो तरिया म। हाँ, दीपिका, ममता, प्रीति, सुमति। हाँ, हाँ। कहात रहय, ते मन कहात रहय गा। हाँ। हमर ए दे धान जगाय के गर्मी फसल के उरका डरे। हाँ, हाँ। का काकर गा बलाथे त चल दे धरे कहाय गा। ओसे कहात रहिस बेटी? अरे, हाँ गा। ले त बेटी बासी दे तहन तियारे। अरे, बाबूजी, बासी खा तहन हाँ, हाँ, हाँ। गाँव में पहुंच गेन भाई। आ गेन भैया, हाँ। अब कदे घर हे ते अता पता तुही ला होही। अब वो हिसाब से मोला जगह बताय रहिस ना, त मंदिर के बगल में कहे रहिस हे। अच्छा, त बगल में ते सामने वाले घर हे। सामने वाले घर होना चाहिए, अइसे कहते मैं चिल्ला के देखंव का। ले चिल्ला के देख। चल मैं चिल्लाथंव। भीतरी डहन कोई हवय सियान घर का? अरे कोनो बेटा, कोनो गा? यहाँ डहन सगा होना का, निकलो बहिरी डहन। अरे दरवाजा खुला हे बेटा, अंदर डहन आओ ना गा। चल भैया भीतरी चल होगा। पाँव परत। अरे खुशी रह बेटा, पाँव परत हन सियान। ए बेटी शांति। अरे काय गा? सगा हे बेटी, पानी लावो। अरे कहाँ के सगा हे गा? अरे नइ जानों बेटी, कोन गाँव के ते? खुश रहो। खुश रहो भाई। सुनत हस बेटी? अरे हाँ गा। अउ फूला म चाय पत्ती शक्कर रखे हंव। ले ले त बाबूजी, मैं चाय बना के लात हंव गा। हाँ, सुनत हस बेटा? हाँ सियान। अरे कोन गाँव रथस, नइ चिन्हों गा। हाँ भाई, अभी चिन्ह पहचान होइच नइ हे गा। हाँ बेटा। पहली बार मिलत हन गा। हाँ, हाँ, हाँ। वइसे हमन रथन होचेटोला सियान। वाह, धनगढ़ मंचुआ करा के गा। अच्छा, जानथो मतलब गाँव ला? हाँ, एक बार गे रहेंव बेटा, घूमे ल गे रहेंव। हाँ, त वो मंचुआ, होचेटोला रथन सियान हमन। होचेटोला ना? हाँ, हाँ। हाँ बेटा, हाँ। तो बात अइसे होइस रे भाई। हाँ, हाँ। बस में बइठ के आएन गा। हाँ बेटा। ए दे चौक में आपके गाँव के गा। हाँ, ये चौक में, ये चौक में। हाँ, हाँ, वो चौक में उतरेन। हाँ, हाँ। अब बगल में एक ठन होटल हे। हाँ, होटल तो हवे ठंडा ठंडा मौसम अइसने चलत हे। हाँ बेटा। भैया कथे, "चाय पीतेन का भाई?" अइसे कथे, "हव भाई," अइसे केहेंव महूँ। हाँ, हाँ। अब वो चाय पिए बर कहीं होटल में बइठेन सियान। हाँ बेटा। त वो होटल वाले आप ला मितान हे कहिके बताइस भाई। हाँ, वो तो मोर बचपन के मितान हे। अइसे ना, चम्मन लाल नाम बताइस का? हाँ, वइसने नाम हे गा। हाँ, त उहाँ चाय पियत पियत बात खुलिस सियान। हाँ, बता। हमन कथन, "देखो रे भाई, ए गाँव डाहन में आहन, तुम्हर एरिया में घूमे ल गा। हाँ, हाँ। त कोई कर आपके पता सता में बइठे हुए लड़की, छड़वे लड़की अगर होही, हाँ, हाँ। त बतातेव हमला," अइसे कहिके। हाँ। त वो बताइस सियान हमला। हाँ। किहिस कि जाओ तुम चारभाठा, हाँ, अउ उहाँ पुनाराम नाम के सियान हे एक झन। हाँ, हाँ। तिंकर घर एक झन लड़की हवे अइसे कहिके। हाँ, त ये दे सियान ओकरे बात ला मान के तुँहर घर तक पहुँचे हन रे भई हमन। बेटा। हाँ, हाँ। कोई पानी दिखही बेटी धरे गा। अभी जेन पानी धर के आय रिहिस लोटा म ते ह? हाँ, हाँ, हाँ। कइसे हे भैया? मोर ती ले बिल्कुल पसंद हे भाई। तिही अच्छा जान। अब ले ले रे भाई, ओकरे बर तहूँ ले लाए हँव, त हाँ। थोड़ा सोच समझ ले अउ बात ला आगे बढ़ा। मोर हिसाब से बढ़िया भैया, वइसे देखे हो ते हिसाब से। हाँ, बात ला बढ़ाओ बात ला आगे बढ़ा। सुनत हो सियान? हाँ, बता ना गा। लोटा म पानी धर के जेन लाय रिहिस हे, तेन ल हरे का तो ना, हमर हिसाब से ठीक हे भाई। हाँ, हाँ, हाँ। पर बात अइसन हे सियान, हाँ बेटा। अइसन काम ला बनाए के पहिली बात ला फोर फार करके गोठियाहूँ तब ठीक रही। दू परिवार के मिलना जुलना। हाँ, दू परिवार, दू समाज, दू गाँव, दू समधी मिलथे, अइसे कथे। हाँ, हाँ, हाँ। तब फोर फार के बताहूँ तब ठीक रही भैया। हाँ बेटा, फरिया के बता। ये दे भैया कहीं करे सियान। बढ़िया हे, अच्छा हे बाबू, हाँ। अरे भैया के बारे में बात अइसन हे। हाँ। एकर पहिली बिहाव हो चुके रिहिस हे। हाँ, हाँ। तेकर डहन के दू झन लइका हे सियान। दू झन लइका हे बेटा। जेन में एक झन लड़की हरे, एक झन लड़का हरे। हाँ, हाँ। पर बात एक ठन हे भाई। हाँ, बता ना गा। लड़का जोन हे ना सियान, ते बचपन के सूरदास हे भाई, ओकर आँखी नइ दिखे। ओकर आँखी नइ दिखे बेटा। हाँ। ले ना बेटा, का होही, बनही ना। अब वही लोग लइका मन ला मया दुलार के जरूरत महसूस पड़िस, घर में चर्चा पर चर्चा करे गिस। हाँ। कहिन कि हाँ भाई, सही में अब लइका मन ला जरूरत हे एक माँ के। तो चलो कोई न कोई डहन ले खोज के लाय जाय, इंकर मन बर दाई हे, ते उही पर्पस में आपके घर तक पहुँचे हन सियान। हाँ बेटा। बात अगर हो, बात बढ़िया बढ़िया बन जात हे। हाँ, हाँ। तो जइसने आहन ना, तइसने तत्काल बिदा करा के घलक ले जाय रहितेन, अइसे कहना रिहिस हमर। तुँहर वइसने विचार हे बेटा। हाँ, हाँ। अरे महूँ परिवार वाले आदमी हों गा। बात सही हे। सबो कोई बइठ लेबो, सलाह मशवरा हो लेतेन तब बनतिस। नहीं, बहुत जरूरी हे भाई, छोटे से काम या बड़े से काम, कोई भी काम रहय, सबो झन के सुनता सलाह से काम बनथे। हाँ। तेकर कारण पूछ लेव आप, तेकर बाद बताओ। ले, ठीक हे। पूछ ले, बता। हाँ, हाँ। ए बेटी शांति। अरे, का हे बाबू गा? अरे, ते सगा पूछत रहे बेटी। अरे, तो सगा मन कोन गाँव रथे गा? अरे, ओमन तो होचे टोला रथे वो। अरे, वहाँ छोड़, हम बालोद जिला के गा। हाँ, ओमन टूरी देखे ले आ रहिस बेटी। अरे, टूरी देखे ला हे गा? हाँ बेटी। त कस बाबू जी, हमर घर कोई कुंवारी टूरी नइ हे गा, त ओमन कोन ला देखे ला हे गा? अरे, ओमन कुंवारी टूरी देखे ल नइ आहे वो। हैं? ओमन तोला देखे ला आहे बेटी। अरे, मोला देखे ला हे गा? सुनत हस बेटी? अरे, हाँ बाबूजी। ए चार झन में उठथों बइठथों बेटी। बइठे बेटी ला घर में राखे कि तो जगह जगह चारी निंदा करथे वो। मोला अच्छा नइ लागे बेटी। ये दे बस्ती वाला मन गोठियाथे कहाँ अच्छा लागे बाबूजी। ए तो दिनों दिन तोर सियाना अवस्था आत जात हे बाबूजी। हाँ बेटी, सुनत हस बेटी? अरे हाँ गा। ओ पार खड़े रिहिस नहीं वो? अरे? तिही बाबू बर हरे कहत रिहिस बेटी। अरे हाँ बाबूजी। तेकर पहिली अउ शादी हो गे रिहिस हे। तब पहिली अउ शादी गा? हाँ, तेकर डहन के दू झन लइका हे कथे बेटी। अरे हाँ गा। एक झन लड़का, एक झन लड़की हे, त लड़का बचपन के सूरदास हे कथे बेटी। अरे हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? अरे हाँ गा। एक ठन अउ बात कहत रिहिस हे। का बात गा? अगर मान लो हो बात बन जात हे, त तुरंत बिदा करा के लेगबो कहत रिहिस वो। तब तुरंत बिदा लगा ला गोठियान गा, त तोर विचार का हे बाबूजी? अब मोर के सबो चीज ला बताइस बेटी, मोला त अच्छा लागिस वो। त ले ना बाबूजी, ते अच्छा लागिस कथस दाई। मोर डहर ले बनेच के बात हे बाबूजी। एक तो मोर एक झन भाई हे, एक झन भाई के बहू हे बाबूजी। हाँ बेटी। जे दिन मैं बहू बने कही, कोन जनी मोर भाई मोला बने कही कि नहीं कही बाबूजी। हाँ बेटी। कोन जनी मोर भाई बने कही, ते दिन मैं बहू बने कि नहीं कही, कही कि नहीं कही बाबूजी। हाँ बेटी। अगर मोर बने के बन जाथे, त मैं बने बने खुशी से जिंदगी ला जी सकथों। ले त बेटी, तोर संगवारी मन ला बला ले वो। अरे वो बिदा ला घला तुरंत कथे गा। हाँ बेटी। त कस बाबूजी, मोर भाई तो गे हवे परदेस कमाए ला दाई। त मोर भाई के आए बिना बिदा ला कइसे करथे? वो हम माँ ला कब के फोन लगात हँव। आ रे लाला राम, आ रे लाला राम कहिके। आए के नाम नहीं। ले ना बेटी, यही तो भेज नहीं दूँ। त ले त बाबूजी, जइसे मोर भाई परदेस ले कमा के आही दाई, आपके सड़ में मोर घर में भेज दे। हाँ, ले त बेटी, तोर संगवारी मन ला बला ले। हाँ। सुनत हस ना बेटा? हाँ जी, हाँ। अरे मोर डहर ले एकदम पक्की पक्का हे गा। सबो चीज बढ़िया बनत हे? हाँ। चलो ठीक बात हे भाई। एक ठन बात हे, बाबू के नाम ला बता, भुला गे। अरे हाँ सियान, सही बात हे गा, जल्दी जल्दी में नहीं बता पा रहे हँव भाई। हाँ, हाँ। एकर नाम, भैया के नाम हे रामू लाल। रामू लाल? हाँ। अच्छा नाम हे, बढ़िया नाम हे। अबे दे, तुँहरो यहाँ दाई के नाम ला पूछन नहीं पाहन। मोर बेटी के नाम गा? हाँ, हाँ। ओकर तो शांति नाम हे बेटा। चल, बढ़िया हे भाई, ठीक हे। पर एक ठन बात हे गा, मोर बेटा हवे लाला राम। हाँ, हाँ। वो गे परदेस कमाए ला। हाँ, हाँ। आही त तुरंत भेजहूँ बेटा। बिल्कुल, आही तहाँ भेज देना भाई, दू चार दिन घूम फिर लिही, मिलजुल लिही। हाँ बेटा। बिल्कुल भेज देना। हाँ, हाँ। बल्कि तैयारी जल्दी करवाते हो। खुशी रह बेटी, खुशी रह। खुशी रह भाई। खुशी रहो सारी। खुशी रह भाई। खुशी रहो। ले तो बेटी। चला। छोटे। घर तो आ गेन भैया, हाँ। मैं सोचत रहे हूँ। बता ना भैया। खाना बने बर तो कम से कम 5-10 मिनट समय लगे। तालाब तीर ले घूम के आ रहितेन, का अइसे सोचत रहे हूँ। अब तो तालाब तीर ले कहाथस, तब मैं तो जाए जाने एक ठन बूता बता रहे हूँ भैया। अच्छा। तो लाई चिपी मारना हे, मताड़ रहे हूँ खेत ला। अइसे कर। हाँ, हाँ। जाए बर जाबे, हाँ। लेकिन मोर सोच रहिस हे, अब घर में नवा नवेलिन तोर भौजी आए हे, हाँ, हाँ। तो कम से कम ओकर हाथ से एक कप चाय ला पीबे, अउ जाते जाते कम से कम अपन वाणी से एक शब्द ओला समझा के गे रहितेस, इही मोर सोच रहिस हे। ले ना भाई, मैं बिदा ल भौजी ले मांग लेथों। ले तोर भौजी ले बिदा ल मांग ले, मोर तीर छुट्टी हे। हाँ, सुना तो भौजी। आई हाँ देवर बाबू। ये दे रे भाई, घर में तो आ गेन गा। आई हाँ। अउ हमर लइका मन सूरदास संतोषी मन कते डाहन घूमे फिरे बर गे होही, पर समय के रहत ले मन आ जाथे भौजी। हाँ, देवर बाबू। पर बात एक ठन हे भाई, जेन ला मैं कहना चाहत हूँ आपसे। आई, का बात हे देवर बाबू? वही हमर दोनों झन लोग लइका संतोषी अउ सूरदास के दाई बना के हम आप ला ए घर में लाने हन गा। तब ये दाई के रोल कइसे होना चाहिए, एक लइका मन बर, एक पति बर, एक घर बर, एक परिवार बर, गांव बर, ये सबो चीज ला आप ला बढ़िया से निभा के चलना अउ चलाना हे भाई। हाँ, देवर बाबू। काबर वही लोग लइका मन ला आज मया दुलार के ज्यादा जरूरत महसूस होइस हवे, अउ तेकर कारण ओकरे सेवा जतन ला बढ़िया से करना हे। अउ बाकी ये दे खेती खार से सब संसार सबो चीज तो आज ले तुंहरेच होने वाला हे गा। आई हाँ, देवर बाबू। अउ बात एक ठन अउ रहिस हे भौजी। आई, का बात हे देवर बाबू? घर डाहन अब्बड़ काम धाम सब अभी कस के चलत हे। लाई चोपी मारना हे, अइसे कहीं खेत मन ल मतवा डरे रहेंव भैया, अचानक कथे चल ना भाई संग दे गा। त ये दे जल्दी जल्दी कहि के चल दे रहेंव भैया संग में। त मैं कहत रहेंव भौजी, मैं घर जातेंव, मोला बिदा दे रहितेव का, अइसे कहत रहेंव। त तुमन कइसे अलकरहा गोठियाथो देवर बाबू? हाँ। ये दे मोला ला हो दाई, रांधथेन गढ़थेन, खाथेन पीथेन, ताने दे चल देथेन। वो हो, त ये दे तुंहर बाबू घर ले खा कहन भौजी, चे जेव तेव हावे गा। अब मैं अइसे कहत रहेंव, अभी एके झन खा के जाहूँ घर में बताहूँ त तुंहर देरानी मोला मरत ले खिसियाही। मैं अइसे कहत रहेंव, ये दे 15 तारीख के मेला होही, अइसे कहत रहिस इंचे। आई भाई, इंचे मड़ई कथे देवर बाबू। हाँ, त मैं अइसे कहत रहेंव, एके झन आहूँ तेकर ले बढ़िया भाई तुंहर देरानी ल लातेंव, लोग लइका मन अलग-अलग धर के आतेन, तीन चारों माई पीला बढ़िया आतेन अउ दू चार दिन रहि के जातेन, अइसे कहत रहेंव मैं। अब देख के बात हे देवर बाबू। हाँ, हाँ। ये दे हमर बहिनी मन ला लोग लइका मन ला लाबो कथों दाई। हाँ। माई पीला सबो झन आ जाहू, दू चार दिन का देवर बाबू, हफ्ता भर ले रहू नहीं। बढ़िया हफ्ता भर ले रहबन भाई, जतिक दिन ले रहे ल कहू ततिक दिन ले रहबन, बल्कि अभी बिदा करो। ले ठीक भाई, आनंद में रहो, खुशी रहो भाई। बेटी संतोषी, स्कूल ले आगे बेटी संतोषी? हाँ बाबूजी। चलो हाथ पैर धो लेव अउ चलो खाना दे। मोला खाना पीना नहीं चाहिए। खाना नहीं चाहिए, त आखिर का चाहिए? मोला चाहिए सिर्फ माँ। मैं तो सोचत रहेंव, मोर संतोषी सूरदास मोर जात ले भुला गे होही, हंसते हंसते मजाक में बोले गे कि मोला तो अइसे लगथे, आज यदि तुंहर बर माँ नइ लातेंव तो मोला तो लगथे आज मोर जान ला भी ले लेते, वइसे लगथे। बेटी संतोषी। हाँ बाबूजी। अरे तुंहर बर माँ खोज के लाने रहेंव रे। ठीक हे, मैं रुके रहव, मैं बुलात हंव। ए शांति। आई हाँ सियान। ए तुंहर, चलो एकर पैर छू लेव। पाँव परत हंव माँ। आई खुशी रह बेटी। पाँव परत हंव माँ। आई खुशी रह बेटा। आई माता। ए शांति। आई हाँ सियान। आज अइसे लगत हे शांति, जेला मैं कल्पना भी नइ करे रहेंव, ना सोचे नइ रहेंव। आज अइसे लगत हे, आज जइसे ही ये घर में तोर कदम पड़िस, जे घर अंधकार रहिस हे शांति, आज ओला रोशनी में परिवर्तन कर दे। वास्तविक में कथे, नारी के बिना घर सूना रथे, नारी के बिना घर अधूरा रथे। नारी चाहे तो घर ला स्वर्ग बना सकथे, अउ नारी चाहे तो चंद मिनट में नरक बना सकथे। आज से मोर सिर में जो बोझ रहिस हे शांति, आज वो बोझ हल्का होगे शांति। अउ आज से घर के सारी जिम्मेदारी तोर ऊपर हे शांति। लेकिन आज गांव के पटेल कहत रहिस अमिला, कहाँ जाथस, कहाँ नइ जास, एको दिन बइठे बर नइ आस कहिके। मैं सोचत रहेंव कि एक कन पटेल घर बइठ के आतेंव, का कहिके सोचत रहेंव शांति। ये तो बनेच के बात हे सियान। ये तो बइठे ला जाबो कथों, तुमन चल देव दई। हाँ, लेकिन संतोषी सूरदास ला बढ़िया नहवा खवा के ते स्कूल भेजबे मोर हाथ ले शांति। ले सियान, तुमन बइठे ला जाबे, लोग लइका ला नहवा खोरा के स्कूल भेज डारू। ले ठीक हे शांति, मैं जल्दी आवत हंव मैं। माँ, आई हाँ बेटी। हाँ माँ। कते सामान कते करी तेला नइ जानत हस माँ? नइ जानों बेटी। ये वाले रूम में खाना बनाथन, ये वाले रूम में सामान रखथन। सुबह शाम मंदिर पूजा करे बर जाथन माँ। हाँ, बेटी संतोषी। हाँ, माँ। बेटा सूरदास। हाँ, माँ। ये दे मंदिर चाहिए बेटी। देवी देवता के पूजा अर्चना करे से आदमी के जिंदगी में ऐसे कोई विपत्ति नहीं आए बेटी। पूजा के टाइम हो गया, पूजा के थाली ला दे। ले बेटी, मैं पूजा थाली लात हूँ संतोषी। सूरदास। हाँ बहनी। घर में माँ के भाई, हमला मया ममता मिल जाही सूरदास। हाँ बहनी। कितना अच्छा गोठियाथे माँ हा भाई। हाँ बहनी। बेटी संतोषी। हाँ माँ। ले बेटी, तुम्हर मंदिर ले पूजा करके आ जाओ बेटी। तुम्हर हाथ में मेरा हाथ करके रख दो बेटी। ठीक है माँ। चल सूरदास। चल बहनी। लेके पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। लेके पूजा की थाली, जोत मन की जगा ली, तेरी आरती उतारूं भोली माँ। तू जो दे दे सहारा, सुख जीवन का सारा, तेरे चरणों पे वारूं भोली माँ। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। आए हाँ बेटी। पूजा करके आके आरती कर लिया। हाँ माँ। माँ, हमरा भूख लगत हे, खाना दे माँ। बेटी संतोषी, बेटा सूरदास, चलो पानी तुम्हर हाथ धो के आ जाओ बेटी। माँ, आज ते हमर संग में खाना खाए बर बैठे हे माँ, हमला कतना अच्छा लगत हे। आज तक होगे हमर संग में कोई खाना खाए बर नहीं बैठे हे माँ। बेटी संतोषी, बेटा सूरदास। हाँ माँ। ये दे खाना खाए ला कोई नहीं बैठे हे कथों बेटा, मैं अबे घर में आ गेंव, संझा बिहाने तुम्हर मन सा खाना खाए ल बैठहूँ सूरदास। हाँ माँ। माँ। आई हाँ बेटा। आज मोर आँखी दिखतिस हे माँ, मैं तोला देख पातेंव माँ। बेटा सूरदास। हाँ माँ। ये दे आँखी दिखतिस ते देख पातेंव कथस बेटा। भगवान तोला सब चीज दिस लेकिन दू नैन ला नइ दिस बेटा। हाँ माँ। ये दे अबे घर में तोर माँ आगे बेटा सूरदास। अपन माँ ला ते हाथ में चिकन भाव कर ले बेटा। हाँ माँ। माँ। आई हाँ बेटी। ये खाना ते अपन हाथ से बना दिया, अपन हाथ से खिला ले माँ। हाँ बेटी। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। माँ तोरे ममता जग मा हे महान ओ। करो मैं माँ कैसे करो मैं माँ तोर बखान ओ। तोर ममता जग मा हे महान ओ। तोर ममता जग मा हे महान ओ। कैसे करौं मैं माता तोर बखान ओ। कैसे करौं मैं माता तोर बखान ओ। कैसे करौं मैं माता तोर बखान ओ। बेटा सूरदास, हाँ माँ। बेटी संतोषी, हाँ माँ। ये दे खाना ला तो खा डरे बेटी, अब तुमन पढ़े ला स्कूल चल देव बेटी। ठीक है, ठीक है, ठीक है माँ। ये घर में ते नवा नवा आथस, तोला छोड़ के हमन हा नहीं जान माँ। बेटी संतोषी, ये कैसे कथस कि नवा नवा आथे, छोड़ के नहीं जान कथों बेटी। ए घर में मैं रहे बर आए हों संतोषी, ए घर ले जाए बर नइ आए हों बेटी। अब तो मैं सबर दिन तुंहर मन से रहूं बेटी। माँ। आई हाँ बेटी। ये घर में रहबो ना, तोर संग में काम बुता ला सीख लेबो। हाँ माँ। बेटी संतोषी, ये दे काम बुता ला सीख लेबो कथो बेटी। अभी तुंहर मन के हाथ गोड़ कमाए के लायक नइ होए बेटी। जे दिन में काम बुता करे के लायक तुमन हो जाहू बेटी, ओ दिन में मैं घर के सारी काम बुता ला सिखा डारहूँ। माँ। हाँ बेटा सूरदास। आज हम तोरे से रहबो माँ। ले ना बेटा, तुमन स्कूल चल देव सूरदास। हाँ माँ। 4 बजे तुंहर मन के छुट्टी हो जाही बेटा। मैं तुंहर मन के रास्ता ला देखत रहूं बेटा सूरदास। हाँ माँ। बेटी संतोषी। हाँ माँ। मैं तुमन स्कूल जाए बर तो जाहू बेटी, फेर रास्ता में कई तरह के मनखे, कई तरह के आदमी बेटी। मोला तो अइसे लगथे दुनिया में ककरो नजर तुमला मत लगे। ये कइसे होथे माँ? मोर भाई मैं संग में लेगहूँ, संग में लाहूँ माँ। हाँ बेटी, अब मैं अपन रद्दा जाहूँ बेटी। माँ। आई हाँ बेटी। चल माँ, हमला आधे बीच छोड़े बर जाबे यार। आई त ले ना संतोषी, का हो, आधा रास्ता छोड़ के आ जाहूँ बेटी। लगे झन काकरो नजर रे, दुलरवा बेटा मोर, तोला लागे झन ककरो नजर, तोला लागे झन ककरो नजर, लागे झन ककरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लागे झन ककरो नजर, तोला लागे झन ककरो नजर। तुलसी के चंवरा मा दिया ला जलाई ले मोरा। बेटा मोर तोला बसाई ले मोरा। तुलसी के चंवरा मा दिया ला जलाई ले मोरा। नजरे नजर मा बेटा मोर तोला बसाई ले मोरा। लागे झन ककरो नजर रे दुलरवा बेटा मोर। तोला लागे झन ककरो नजर, तोला लागे झन ककरो नजर, तोला लागे झन ककरो नजर। देखे बहिनी, मोर लइका मन ला कतेक अच्छा हे, कतेक बढ़िया हे या। मोर लइका मन के दे पढ़े ला स्कूल चल दिन बहिनी। चलो, मैं घर के काम बूता कर लेथों या। आप लोग मेरे को देख के बकबका गई होगी ना? What a जोक! मेरा नाम है I am कुमारी लालाराम। अरे पर्दे सलाम करता है मुड़ मुड़ के मुझे, अरे पर्दे सलाम करता है मुड़ मुड़ के मुझे। इतना बदनाम हो चुका हूँ कि लोग देखते हैं मुझे। का करबे यार, गरीबी के कारण खाए कमाए गया था बॉम्बे। बॉम्बे में उतरा, होटल में खुसरा और चाहा नी मिला था प्लेट मन को चूसरा। What a joke! का करबे यार, अइसन में नी बने कहिके पिक्चर बनाए चल दिया कलकत्ता। जब मैं कलकत्ता में पहुंचा, अमिताभ बच्चन का शूटिंग चल रहा था। अमिताभ बच्चन ने मेरे को देखा तो बकबका गया। छत्तीसगढ़ से जाने माने कलाकार आए कहिके अमिताभ ने शूटिंग को बंद किया, मेरे तीर में आया। मोर पाँव परथे, कतिक झन आए फोटो। मैं केहेंव अभी आहूँ बे सारा अमिताभ बच्चन, तैं काबर आस के, तब मैं पिक्चर बना रहा हूँ। तब मैं उसको गाना सुनाया। आइए दोस्तों, कौन सा सुनाया, सुनते हैं ना। आए, अरे हवा रे हवा का, हवा का, अउ झोंकाथों। अरे हवा रे हवा का, हवा का, अउ अब्बड़ अकन झोंकाथों। या निकलहूँ पल्ला। हवा रे हवा का झोंकाहूँ। हाँ, निकलहूँ पल्लो पल के लिए, हवा रे हवा का झोंकाहूँ। हाँ, निकलहूँ पल्लो पल के लिए। हाँ, निकलहूँ पल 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 के, हाँ, निकलहूँ पल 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 के। जस्ट मोर गाना बंद होइस, पल पल ले, पल पल ले वाले। कलकत्ता में मेरा इतना स्वागत किया, मेरा इतना स्वागत किया, मेरे को फूल के जगह में कोचरहा कोचरहा भांटा मारा, हार के जगह में मेरे को चप्पल का हार पहनाया। ते पेल ढकेल के बॉम्बे ले छत्तीसगढ़ पहुंचेंव भैया। अब चलना चाहिए घर डाहन, ददा देख रहा होगा। What a joke! आए छत्तीसगढ़ी में ददा अउ हिंदी में पापा अउ अंग्रेजी में रापा। रोक, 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 रोक। अउ तोर मोर मया के ज्यादा रफ्तार मत चला रे ट्रेन। लौड़ी में कोचक दूं। अउ तोर मोर मया के ओ my God, मेरे दादा ने घर को गचका कर बना डाला है रे। जरा दादा को चिल्ला के देखती हूँ। ए दादा, ए पापा, ए रापा, ए कुदारी, दरवाजा खोल बे, ए दादा। अरे हमर घर लाला राम आ गे तइसे लागथे रे। जल्दी खोलो। अरे दरवाजा थोड़ा जाम हे बेटा, धीरे लगा खोलो। जल्दी खोलो, खोलो। कोन रे, एकर आँखी का दिखथे नइ दिखे साले, काकर घर के रे? दरवाजा खोलिस कोन रे? या, ते कोन हस गा? हाँ, अरे मैं तोर दादा हूँ बेटा। कोन हरस? अरे तोर दादा रे। त कमा का हो, पाँव नइ परस? मैं पाँव परहूँ रे भाई, मान। या ते वाट जो। हमर दादा के पाँव परबो। अरे, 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 अरे। तोला अइसने संस्कार दे रहे हो रे बेईमान। त अइसने खड़े होबे रे डोकरा। त कइसे खड़े होथे रे? दुनिया हा पाँव परे जाबे दीदी हो। हाँ। पाँव परे लात के दुनिया के मन गोड़ ला चुक ले रखथे। हाँ। ए, सियान होबे त जानबे बेटा। कइसे जी? धीरे धीरे चुंदी पाकत जाथे, धीरे धीरे हाथ गोड़ कोचरा जाथे, अउ धीरे धीरे गोड़ मन फैलत जाथे रे। डोकरा होबे तहां गोड़ मन ह घलो चकराथे। तब बेटा? अउ ते अइसे चकरा खड़े रहे। हाँ। अउ मेला पुलिया का। दादा गा। ओए बेटा। हम तो बॉम्बे गे रहेन कमाए बा। कमाए गे रहे? हाँ। पइसा दे। अइसे बताथे डोकरा, जानो मानो बॉम्बे में 2 रुपया कमाए गे रहेंव। त कतिक कमाहस रे? बॉम्बे में इतना पइसा कमाया दादा। हाँ बेटा। ना झोला में नइ हमाया, हाँ। ना थैली में नइ हमाया, हाँ। 14 ठन बोरा में लाया। हाँ। लट्टे पट्टे ट्रेन में पइसा चघाया। हाँ। आधा घंटा के बाद सीट के तरी में नींद पर गे दादा। हाँ बेटा। पइसा चोरी हो गे। पइसा चोरी नइ होय बेईमान। अउ तोला पइसा लही कहिके बइला अकड़ा रिश्ते का जोड़ी भरे। मोला बिना पूछे सियानी करथस डोकरा, त मोर दिमाग खराब होथे। कामे किसानी करतेंव रे? एक ठन बइला रिहिस तेकर का जोड़ी भरे? हाँ, त कामे किसानी करतेंव? किसानी ल त मैं करतेंव। कइसे करते, बता तो भला। मैं सोचे रहेंव घर में एक ठन बइला हे भगवान। हाँ। अउ दादा घलो बड़ दिन हो गे एके झन हे। हाँ। दोनों कोई फांदहूं मैं। का बना ले रे? नइ बने दादा। तब बेटा? दादा। ओए। अब मैं नानचुर हंव, आंगनबाड़ी जांव त मोला का कहाथे दादा? तोला बेटा? हाँ? ते मोर नानचुर बछरू हस रे बछरू। देख के, हम तो हमर दादा के नानचुर बछरू आन। हाँ बेटा। दादा गोल्ला रे। आओ, कहाँ रो दादा? हाँ? ते मोर जिमी कांदा के नानचुर पोथी हस रे पोथी। हाँ, हम तो दादा के नानचुर जिमी कांदा के पोथी आन। का बेटा? दादा ओकर पोंगा रे। अरे तो। दादा, हाँ? एके झन दिखथस, अउ तोर बहू कहाँ हे? बहू के बारे में पूछे रे? हाँ, हाँ। अरे तोर देर सारा आ रहिस रे। हाँ, हाँ। तीजा खा। हाँ, हाँ। तीजा लेगे बर। हाँ, हाँ। तो बहू अपन मइके गे। रात दिन जब ले लेवा के लाने साले हमर का बाई ला। हाँ। तब ले हर मइके, हर मइके, हर मइके। कभी कभी तोर बहू के ऊपर शक होती है दादा। तोर बहू के मइके में काकरो संग सेटिंग हो जाए। बेईमान नहीं तो। रात दिन मइके जाथे। हाँ। उसने तीजा बर गे रहय। हाँ। अउ हमर सारी टूरी घर के साथ में हे। हाँ। नानचुर मोबाइल ला धरे रहय। हाँ। हमर सारी टूरी घर के साथ में चघ लिस। हाँ। धाय ऊपर, धाय नीचे, धाय ऊपर। तोर बहू का तो धाय ऊपर नीचे चघथस वो। हाँ। त हमर का मोर बाई का कहे जानथस? का कहे? टावर नहीं ना गुड्डू के पापा। अउ संघरा चघे टावर में नीचे गे रहय। काबर चढ़े रहय रे? अपन भाई मन ला देख। अइसन बात नो हे रे, बहू के मोबाइल सूर्या ताप में चार्जिंग होथे बेटा। हाँ, हाँ, हाँ। त चार्जिंग करे कुछ धाय ऊपर धाय नीचे होय रे। ए, दई, तीन तीन झन लइका हे पापा। हाँ बेटा। दू झन लइका तोर का छोड़ के अपन मइके चल देथे। चल देथे रे। ते लइका मन ला पलाई के मारे सुखा गे। हाँ बेटा। पहिली तोर बॉडी एकदम बाहुबली जइसे अरे रहिस हे रे, रहिस हे। अब तो शक्तिमान के केकड़ा मन बन गे। हाँ बेटा। तोर दुख मोला देखे नइ जाय दादा। हाँ बेटा। ए साल धान पान मन बने बने होय। अरे होय रे। ए साल चना गेहूं मन बने बने होय। होय बेटा। मैं हा एक ठन विचार सोचे हंव। का विचार रे? ए साल गर्मी दिन में हाँ। तोर शादी कर दूं। वो तो शादी होय तब तो ते आहस रे। हाँ? अरे मोर शादी होय तब तो ते आहस रे। त मोला कइसे बरतिया नइ लगे? त ते हंसाच नइ रहे रे। ते दुल्हा डौका बने रहते दादा, मैं तोर आगू डहान बइठ के जा रहतेंव दादा। ते हंसाच नइ रहे बेटा। डोकरा गतर के कोन, हाँ? कोन टूरी सन शादी कर डोकरा, कोन टूरी सन? का कहे रे? कोन लड़की सन शादी करे? अरे मैं तोर दाई सन करे। डोकरा देखबे तेकर मेसा सीता पिचको लेके पाक गे। हमर दाई संग बिहाव करे कथे डोकरा। काकर संग करते हो तो रे? वइसन में हमू करबो बिहाव। हाँ? हमू बिहाव करबो। काकर संग रे? तोर दाई संग। अरे मोर दाई ह तो स्वर्गवास हो गे हे बेटा, ऊपर ददा, हाँ? एके झन दिखथस? हाँ? अउ मोर दीदी कहाँ हे? तोर दीदी पूछे बेटा। हाँ, हाँ। अरे तोर दीदी ला तो हार गे। तोला कोन कहे रिहिस हे चार भांटा मार तास खेले बर? हाँ। तास में दीदी हार गे। अरे वइसन बात नो हे रे। हाँ। तोर दीदी सगा हरिस होचे टोला के। हाँ, हाँ। त ओकर शादी कर दो। ते काबर रोथस रे? मोर बहिनी के शादी काबर करे डोकरा? त कइसे कर रहते हो बेटा? बिहाव नइ कर रहते। दोनों होचे के रे। कोन गाँव के? होचे टोला। अरे, तोर अतिक जल्दी का हो गे? त दीदी घर जाहूँ नहीं? अरे जाए बर जाबे बेटा। हाँ। तोर भांटो के नाम ला त नइ जानस रे। अरे काकर घर जाहूँ, काकर घर नहीं? त बेटा। What is your भांटो का नाम है? रामूलाल। अरे, मैं मार दूँ रे टूरा, तोर अतिक का जल्दी होय रे? मैं दीदी घर जाहूँ। अरे खाना वाना खाता जाबे ना रे, जाबे। मैं दीदी ल देखे बड़ दिन हो गे, मैं दीदी घर जाहूँ, दीदी ल देखे नहीं हँव। अरे जाए बर जाबे बेटा। हाँ। तुँहर गाँव कर भाई के दाढ़ी मार कर बड़े बड़े बाढ़ गे रहय, तेला मैं जेल के गार्ड में करर करर रोके हँव रे। त काकर पइसा तोर दादा दे। अंदर के भीतर के भीतर के भीतर के बाहर में निकल के देख, कहत लागे तोर भाई कुमारी लाला राम। जानत हँव डोकरा के मया ला। आय? रोगहा का सील ला जोड़े हे, का लोढ़ा ल जोड़े हे, तनतिन तनतिन उतारे हँव। आई का लाने हस भाई? चड्डी बनियान। आई हाँ, सगा सीला बेटा बेटा ही ना है तो बोला। अउ बिलई मार खजानी लाहूँ, तमन्ना बिलई। का खजानी? मट्टो मार के देख। आई? अच्छा, अच्छा, मत पिचकोल। आई, का लाने हस भाई? मोटा मोटा केरा। आई, केरा लाने हस भाई। हाँ, अब तो दिखा ले। मार भगावा ते खाय ल बइठा था। आई। दीदी। आई, हाँ भाई। ये तुँहर कुरु चार भांटा कथे ते बड़ लंबा हे दीदी। ए, तई अब्बड़ दूरिहा हे लाला राम। बिहने जुवार के 6 बजे के निकले हँव। आई वा मुंधेरा के रे। एको कनी नाश्ता नइ करे हँव। आई, त उहिला बासी पेट खा के निकले रथे दाई। ये तुँहर गाँव के आघू म कुरुद हे का? आई हाँ, कुरुद तो हावे दाई। उहिंचे होटल में नाश्ता करहूँ कहिके निंगे हँव दीदी। हाँ भाई। रोगहा होटल वाले हा। हाँ। आलू गुंडा ल गुंडा कहिके बला दे। हमारे यहाँ बड़ बड़ रे। हमारे यहाँ बड़े बड़े वो। भाई। ए, तुँहर गाँव तीर में नदिया हे का? हाँ, ये दे गाँव के निंगती में नदिया हावे, त तो बहुत ठंडा लागत हे। ये दई, उही नदिया करा हँव बहिनी। आई हाँ भाई। मार छइहां म बइठे हँव। हाँ। मार केरा गुदा गुदा ल खाएँव। आई हाँ भाई। फोकला ला। मैं करूँगा तो फोकला ल खाऊँ। ओ, तभी के हाल लेक्चर मारत हस रे बिलई। आई। का सगा ल पानी नइ दे। देख के, what a आई भाई लाला राम। हाँ, हाँ, हाँ। ये ले पानी भाई, ये बारी नहा जाके गोड़ ला धो के आ जा भाई। बहना, आय? मैं गोड़ ला धो के आहूँ बहना। हाँ भाई। तहन मैं तोर सूत सूत के पाँव पर। हाँ, जल्दी जा, गोड़ ला धो के आ जा, बेला। ए, देख के, what a ला, ला, ला। दाई हो, अरे गाँव भर के मोर दाई हो। ए, दाई हो, दाई के हाँ दादा, अब मैं बाई कहि पारे हँव का? दाई हो, ए गाँव भर के मोर दाई हो। मैं नानचुन रहेंव त मोर ददा को कर, ददा को कर, ददा को कर, ददा। ददा बताय, सगा जाबे रे लाला, पानी देथे तेला मिट्ठा रथे काहे? त हमर दीदी घर के सिट्ठा हे, का रोगहा कटकट ले मिट्ठा हे, ते मोर जूता थोड़े जानही दाई हो, जानही त मोर थोथना जानही रोगहा। तेकर ले दीदी घर पानी चुहक के देखथों नी। Wow, what a beautiful, I like it, guys, यार। एवरीबॉडी, क्या मिट्ठा रोगहा, तेकर ले पी लेथों नी साले। What is this लोटा? ये लोटा ला देखथों त लालच लगथे सियाराम। जय सियाराम। अउ हमही ते जमा देव का सियाराम। चोरा लेना सारे चोरहा। अउ मोला कोई दीदी जानही रागी। काय रोगहा तोर थैली फूले कहिके मोला चार भांटा में चार घांव मार डारही रागी। लेकिन लोटा ला देखे हंव तब ले चोराय के विचार जमत हे न गा सियाराम। सियाराम। सियाना रामा, सियाना रामा, सियाना रामा रामा, सियाना रामा, सियाना रामा रामा। चोराए बर गा। हाँ भैया। अब मोला लालच लगत हे रामा। अच्छा जी। दीदी जानही का ए रोगहा। बोल बजरंग बली मैया की। वाह। कैसे जय बोलाथस यार? अरे त बने जय बोला हों। अरे बजरंग बली महाराज की कथे गा। अरे त मैं डबल जय बोला हों। कैसे? जैसे दुकान में जाबे, कोलगेट के साथ ब्रश फ्री। हाँ। वैसने जय बोला एक जान, माता के साथ बेटा फ्री। मैं डबल जय बोला हों, कैसे जय बोला हों जानथस? हाँ। बोलो बजरंग बली के माता की। हाँ यार। अरे ते हाँसथस यार सगा। ते हाँसे के लइक जय बोलाथस रे भाई। मैं इसलिए बॉम्बे ले कमा के आया हूँ। हाँ। हमार का बाई ल कथों खाल दो। हाँ। हमार का बाई यहाँ पर कोपरा म दे रहा है। ओहो। अउ साले हा मोला पिए पानी नइ दे रहा है। हाँ जी। तोर भौजी भड़क गे। हाँ। पिए पानी दे। बाई कथे कामे दूँ। त लोटा नहीं के मोला कामे दे रहा है जानथस? कामे गा? मोला बही डब्बा म दे रहा है। ओहो। कल बाद में दीदी पटाख धरवा भी दो। त तोर आँखी दिखथे नहीं दिखे बिलई? लगा हस चश्मा त आँखी नहीं दिखे रे। ये बिलई हा, मैं टूरा जात बखरी म गे हों। हैं? ओला झाँक के देखथे ले। त भला कैसे नहीं आते लखर पकर में हा निकला। अई त मैं तोला काला चिन्हूँ। हैं? मार झम झम ले पीला पीला पहने हस रे। मैं तोला गोंदा फूल कहे। पीला के रे गोंदा फूल वाला। धर। त मनखे धोड़ रहे हो। हैं? काय हो? तते का में कोला थो सब पानी या लोटा में हवे रे। मैं का करी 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 के। अउ या बड़कन करी करी डारो रे। तते का बरोबर भाई, मैं तोला कहीं नहीं कहत हों दाई। साल भर होगे बहिनी। रोगहा पानी या मोर जमत नहीं हे बहिनी। कैसे रे? अगले साल नाच के गयो। हाँ? लइका मन ला तरिया म कूदत देखेंव। भाई, हाँ भाई। बहुत कूदत। तरिया में रे? तरिया म कूदेंव तहन पानी रोगहा मोर बर भड़क गे दीदी। भाई, तोर बर भाई। रोगहा पानी मोला का कहे जानथस? का कहे लाला राम? मेरे ऊपर कुत्ता रे कुत्ता गई है। असमरई मारिस, असमरई मारिस। तोला रे। उही दिन ले मैं साल में घाव नहात हूँ। मारा कहे हम ता बस। परफ्यूम के नाम ला नहीं जाना? हाँ, कौन नाम हे तारे? गोबर परफ्यूम। हाँ, मिला कोई गोबर परफ्यूम रे। आई, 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 मोर बहिनी कान पर हो। बाप रे, बाप रे, बाप रे। दुनिया के मनखे मन पाप पर तो दे दिया। ते काला जान बर बिलई मोर खिल्ली उड़ावत हस। काला रे? मैं सही बात ला बताहूं त ते जानबे। काला? ए साल के दीपावली के दिन ददा हा मोर बर नेरो जींस ले रहा, नेरो जींस। फिटिंग वाले रे। या तई रोगहा मन आजकल के जवान जवान टूरा मन टाट टाट जींस ला पहनथे वो। हाँ भाई। हमार पाछू डाहर अत्तिक उतारे। हाँ, ये तो नक्शा बनाथे। अउ उसने वाले जींस मोरो ले रहा ददा। आई, हाँ। अउ वही दिन ए कका हमार गंवारी। हाँ। कका। हाँ, हाँ, आत रहेंव जी। सही बताबे भाई। आ रहेंव ना, सही बतात हूँ। अब एकर पाँव परू कहिके मैं गोरधन खुदाए जान भगा गए। हमार गाँव के महिला मन देखे ते मन का कही, ये तई। का कहे? हाय लाला राम ला देख रोगहा ला वो। हाय। मार नेरो जींस पहने रोगहा टाट टाट ला। हाँ भाई। हमार पाछू डाला कतिक उतारे। अब पाँव परू कहिके कका का भगा गए। हाँ, हाँ। आ रहे, आ रहे, आ रहे सब। कका। आ रहे ना, हाँ। हाँ गा, आ रहे गा। बिलई मोरे टिबाड़। तेरी हाथ में गचकाहूं तो कान चित्ता ही नहीं। पाँव परू के कका का भाग। हाँ, हाँ, आ रहे भाई। गए हम, गए हम। कका। आ रहे, आ रहे, आ रहे सर। अब मुड़ी चढ़ जा, आपको गुरु नहीं तो। हाँ, बोलो तो कि ज्यादा। आ रहे तो कहा तू तो समझना चाहिए नहीं बात ला। अइसने पब्लिक रीत नहीं हमारे गाँव। अइसने नहीं से अब्बड़ भरा रही से। अउ सब देखत रहे ना कका। सब देखत रहे, हाँ। सब झन के आगू में कका के पाँव परे में नहीं रहो। हाँ, हाँ। देख मन जतिक देखत ते मन देखना चाहिए भाई। हाँ, देखत हवे, देखत हवे, सबो झन देखत हे रे। आँखी मुंदी ते मला बताबे। हाँ, देखत हे, सबो झन देखत हे। देखत हे? हाँ, मैं नाचू सुते ते हो देखत हे। हाँ, हाँ। अइसे पाँव परे कका के नहीं रहो। हाँ, भाई। मार फफल चिरा गे। तनी चिराई रे। चिराई तार मोर कैसे लागी जानते? अरे, कैसे लागी भाई? मोला चिरहा लागी रे। चिरई तो वो गंदा लागी रे। वो बिलई का शादी कर कहा बड़ी स्मार्ट दिखत बिलई। तो शरम नहीं। मार हमार गाँव रहत भूंजी बेचइया के दिखत। मार रहत एक झन भाई के ला मिस कॉल ते मिस कॉल। हाँ? मोला किस कॉल नहीं करे। अरे, तो मैं तो तेरा बड़ फोन लगाओ, कैसे नहीं लगे तारे? चुप रे दोबलिन, बड़ झूठ बोल। अरे, तो लगाओ तो रे। मैं तो तोर नंबर में अब्बड़ लगाओ दादा दित्तान। भाई, कते वाला में? वो लास्ट हम दू हे ते में। हाँ, वो दू वाला में रे। हाँ, जब भी लगाओ तोर नंबर में नहीं। भाई? एक झन टूरी जात उठाए तोर नंबर ला। तो तोर फोन ते को दिन या कौन टूरी उठाए होय रे? कौन जानी का तोर ननद समधी ने काहे ते गऊ? आई तो मोर मोबाइल कोई नहीं धरे। वही उठा ले, का कहे मोला जानथा? का कहे भाई? आप जिस नंबर पे डायल किए हो, हाँ। वो नंबर वाली अभी डब्बा धर के बहिर गे। ओ कंपनी होही, ओ कहाँ होही दाई? हाँ। जे नंबर ला तुमन फोन लगात हो, ओ कवरे क्षेत्र से। ए दीदी हो। काय भाई? अउ नान नान रहन तोर शादी नहीं हो रहा था दीदी। हाँ। मार दादा मन कोठार में नहीं रहा था। आई हाँ भाई। भाई बहन सगाना पुना खेलन ना वो। खेलन ना लाला राम। मार, मैं ये टूरी ला मैं अस कुदाई कुदाऊं, अस कुदाई कुदाऊं, रेस टीप खेलन त ना वो। अरे भीड़ होय ना भाई। ढेखरा में कर फराक चिरा जाए। के बात सुनता करता था। अरे, ए दीदी, आई हाँ भाई। अते नौवीं पढ़त रहे तो लेडीज साइकिल मिले रही तो। आई हाँ, वो साइकिल लगा था रे। मार दोनों भाई बहनी नहाय जानता। हाँ भाई। मार ते चघुट्टा म तान तान के ओटा। हाँ। हमें पासू म लोदरस ले बैठे रहा। लेकिन हमन दोनों को जब भी रेंगन नी, हमर गांव के रोगही रोगहा मन शक करे ना दीदी। ए भाई, बस्ती के मन अब्बड़ जले, अब्बड़ जले, अब्बड़ जले भाई। हाँ, अउ खास करके नी, वो बिसंतिन डोकरी जले जर कुकरी। ए भाई, बिसंतिन डोकरी ल कथस रे। हाँ। वो बिसंतिन डोकरी माई जल खूंटी हे रे। वाह, अब ए गांव मन दोनों कोई नहा के आए नी हो। आए? अउ नहा के आए नी हो, ते कपड़ा सुखोत रहे। हाँ भाई। मोर डोकरी बला लिस, का का जानथस? का कहा रे? ई लाला राम। हाँ भाई। मार दोनों कोई भाई बहनी रेंगथो रे। हाँ। मार डौकी डौका से दिखे। ओ बिसंतिन डोकरी सियान दाई ए, ठगे के नाता त ठगे। आई ठगे के? ता? आई हम तो आज सहित कहबो कई को। शरम नहीं लागे रे, शरम, हाँ, हम तो नोहर रे। आई त हमन का नाता नो? आई त हमन भाई अउ बहिनी दाई। आई भाई अउ बहिनी है। ता? मैं तो घर लिपनी अउ पोतनी हो। पोतनी कथे रे। आई सगान बिलाई बैठ लेनी कहा। आई हाँ भाई, ले, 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 ले। ए, बड़ दिन में संघरेन बहिनी। आई हाँ भाई। अउ सब बने बने हो? सब बने बने लाला राम। मार तुहर गांव में तो आज का घासीदास जयंती कथे ते हाँ। कहाँ के नाचा होइस हो? आई वो जयंती दी कन कथस रे। हाँ, नाचा लारिस कथे। हाँ, कहाँ रे का? कोच के कहाँ? कोच के। तो लाभ ले आए बिलाई। उसने दसेला बार हमार गांव लगे रही नाचा। हाँ। हमार गांव भौजी मन मैं कहो, ये हुच्चो टोला नाचा एक नंबर हे वो, तो तीन झन रहे भौजी मन। आय? मोला जीत पेल डरिस। कैसे रे? ओला होच्चो टोला नहीं कहा गुडू। हाँ भाई। त मैं कथों का कथे? ओला कोचके टोला कथे। हाँ, तो दुकान हवे नाम हता रे। अई, या तुहर ढलाई कराओ, प्लास्टर कराओ। आई हाँ, ई राते सो करवा, हाँ। त तुहर सर में सीमेंट कैसे हरियर हे रे? आई तने कलर में डलवा हा नहीं रे। कलर में डला, का करबे? 3 महीना बॉम्बे में रहो बहिनी। हाँ भाई। महू मिस्त्री रहो। आई। का करबे, मिस्त्री रहे, रोगहा मोर रूम नहीं मिली। वाह, रूम नहीं मिले? तो? त कहाँ रहत रे? लेटरिन रूम में। लेटरिन रूम में कैसे करे होबे तै? आई लेटरिन रूम में तुमन लेटरिन बैठो ना, हाँ। ओ सीट ला मैं फिट करथों। हाँ, वो फिटिंग करैया। ते दुनिया में गाड़ी मिस्त्री देखे होबे। देखे हो। ते हा प्लास्टर मिस्त्री देखे होबे। देखे हो। ईटा जोड़ैया मिस्त्री देखे होबे। देखे हो भाई। लेकिन मैं लेटरिन सीट फिट करे मिस्त्री। वो फिटिंग मिस्त्री सीखत रे। आया बने बने बहिनी। सब बने बने लाला राम। अउ साले भांटो ह। तोर भांटो बने हे दाई। ओकर बहिनी समधिन मन वो। त ओकर बहिनी मन नहीं देखत रे। यहाँ दिया ला बैठे, वहाँ दिया जात ले। हमार खिस, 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 खिस। ओ मन आज बैठे बैठे चिन्हत होही मोला वो। हाँ भाई। मार शांति भौजी के ओकर भाई आहे लाला राम वो। हाँ। मार रोगहा ल देखबे त फरर फरर रोसावत हे। मार ओकर रोसाई ला देखबे त अलकरहा। ओकर दिल ला देखबे त बड़े बड़े। ते कैसे दीदी? मैं तो बने हूँ का भाई? अब मैं कैसे? अरे, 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 हो का वो है? हाँ? ले पूछ तो, पूछ। तुंहर घर सब बने बने रे। बने बने बहिनी। बहू बने हे भाई। ते जाना था तोर बहू बने हे। हाँ। फेर एक कन बिरबिट ले बिलई हे। तो भगवान गढ़े तैसा रही ना, यो लोग लइका मारे। तार रोगही रोगहा लइका मन मत पूछ। काबर? छोटे टुरी अब्बड़ संग धरत रहा। आई तो उही ला लाए रथे दाई। पापा बुआ घर जाहूँ, पापा बुआ घर जाहूँ कही। लाए रथे। थैली में धरे हूँ कहाँ? थैली में धरी रहे। हाँ? अउ दादा बने भाई। कोन हो? दादा हाँ। हमार परिवार ला पूछथस त पूछथस रे, रोगहा डोकरा के बारे में मत पूछे कर। त सियान हे बाप हे त नहीं पूछूं रे। काला नहीं पूछबे ते, काबर नहीं पूछबे? आय? बहिनी मन ला बड़ फायदा टुरी जात मन ला वो। कैसे रे? अउ शादी करके दहेज ला धर का थो। हाँ। तोर भाई ददा ल पालबो हम, तोर दाई ल पालबो हम। हाँ, ददा दाई ला नहीं पालबे तो खेती फोकट में खा माँ कसम, कोई बहिनी मन ला बंटवारा देख रतिस, हाँ? डोकरा ल काट के दे दो। काट के बांटा देवैया। माँ, 3 दिन हो गए जब ले तें शादी करके आ दीदी। हाँ भाई। मैं ददा के नाम लेके हलाकान हो गया हूँ। काबर? 3 दिन हो गए ददा बा। आय? अब्बड़ सगा उतरत हे। ददा का टूरी जाते सगा उतर झक्के। आई, ओ दिन तबियत खराब रही, त भेलई वाले मौसी मौसा आ रहिस। आय? देखे बो? आय? एक दिन रायपुर वाले काकी कका आ रहिस। तो वही ला उसने कहा, मैं देखना आ रही। आई, तो वही सगा उतरइया करे। आई, तो मैं देखा, ये देखा, ओ, सगा नहीं, नहीं। का रोगहा डोकरा कुंवारी टूरी ते मांगे ले होला। अरे, बड़ी गोठिया था, नहीं। चुप रे बिलाई, अब आय? कैसे मार मारो? गुड्डू आई तो सठिक दिन नहीं आ जाओ। आई, तो मैं आते के नहीं आते हो रे। यहाँ ते पारा में हर तू यहाँ। हद्दा डहर का डाल देबे दाई? ओ का डाल मोर घर में देतिस त मैं आतेंव कि नहीं आतेंव दाई? ओ, कम के चालन जानूं मैं तो नहीं आते ला। काला रे? मार मोर बहिनी मोर लइका बर चंदरमा धर कही कही के। हाँ भाई। तोर बर 13,000 के लुगरा ले। 13,000 के लुगरा तो लामी रथे रे। मार मुहाटी में निकल निकल के तोला देखों। हैं? शाम तक देखेंव ते नहीं आए। हाँ भाई। गुस्सा गुस्सा 13,000 के लुगरा ला। हाँ? चूल्हा में आगी लगा दे। चूल्हा में भूंज दे रे। दीदी, आई हाँ मैं भाई। जब ले टूरा लइका आय तब ले अब्बड़ रोथों दीदी। हाँ, बा लाला राम। ये रोगही रोगहा मन हमर गाँव मन अब्बड़ चारी करथे। कैसे रे? आई ओकर मम्मी पापा मन एकदम बिलई बिलवा हे वो। आई हाँ भाई। लेकिन ओकर गुड्डुआ हे ते अब्बड़ पर्रा हे। लइका ह पर्रा हे, दुनिया भर गोठिया जगह जगह बैठ के हमर गाँव मन मोर लइका ल पर्रा हे, पर्रा हे कथे दीदी। आई। मैं त अब्बड़ सोचथों। काला भाई? मोर लइका ल पर्रा हे कथे। हाँ। मोर लइका अपन ममा डहर कोई का। तोर लइका कहीं अपन ममा डहर करे, धंधा का। अउ एक ठन तोर बहू एक ठन बात पूछ के आबे के दी। काला भाई? ते जानत हस 3 हफ्ता के लइका हे। आई। जाड़ में अब्बड़ कांपथे, कैसे करबो दीदी? ए, त लइका जाड़ में अब्बड़ कांपथे कथस दाई, त बने असन स्वेटर ले लेते। वाह, एक दिन नाच के गया, स्वेटर लेके लेगे रहे हो। बने करे भाई। तोर बहू ह मुड़ी बल पहिनाई, हाँ। ओकर गोड़ बल भुलक गे। तो बने असन देख, ओकर बर साल नहीं लेते ओढ़ाए बर रे। एक दिन नाच के गयो, तोर बहू ऐसे लइका ल धर रहा। 3 हफ्ता के लइका ल अइसने धर रहा यार। लइका गुद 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 कांपत रहा। आई वो ठंडा में रे। मैं ओकर पापा, ओकर कलई मोला देखे नहीं गिस। नहीं सकाय भाई। उही का पेराट रिते मागी ढीले। हैं? लइका ल भूंजे वैसे। खवाबे वाला रे। आओ, आओ, हैं? काय ले पूछ भाई? तो ते तो परदेस गे रहे कमाए ला का रे? आई मैं तो बॉम्बे गे रहे हूँ, बॉम्बे। बॉम्बे गे रहे तो। What a joke. तो ऐसा में अब्बड़ पैसा लाने होबे। या दाई अब्बड़ पहिनी पैसा वो। हैं? तोर कृपा से 13 लाख लाए, 13 लाख। वाह, 10 तीन 13 लाख रे। 13 तीन 13 लाख। ए, त मोर भाई हेले बे। आई काय हे वो? अच्छा करके चांदी के साड़ी लेबे। लू। या अच्छा करके चांदी के करधन लेबे। लू। या बड़े सोन के। एक ठन ला लेबो कहें तो दुनिया भर ले बढ़ाथस रे, हैं? आई मोर भाई ये लेबे रे। मोर भाई हमका लेबे रे। अब मोटे के लिए का मुंह पेरल गोंजू रे। भाई आधा पैसा नहीं लेबे, कमा के लाने हाथ रे। काला कमा के लाबे? हैं? घर में आए हमर तुलसा चौरा उधर गिरा। हाँ भाई। रोगहा ढलाई कराऊं कहि के तीन ट्रैक्टर गिट्टी मंगा रहे हो। हैं? का करबे, डोकरा दू झन टूरी लइका धर के परसी म सुत गे। हाँ। नानचुक गुड्डू हाथ धर के तोर बहू संग खोली म सुत गे। हाँ, बने कर तो ठंडा पैरी म सुता। का करबे, 3 बजे रात के काकर गाय आई। हाँ भाई। सबो गिट्टी ल खा दिस। तेरा भूसा लगा के ना बोलना चाहती। अउ तुंहर धान पान मन बने बने? या दई लाला राम, मैं सके धान ला झन पूछ, झन पूछ, झन पूछ। भाई, तुंहर कुरुक्षेत्र के धान मारो, चक दनादन। ए का करबे लाला राम? हाँ, हाँ। ए सके पानी, पानी गिरई में दई। हाँ। धान में चिकन माहूर लगे, बीमारी लगे। पर पर ले धान ह बदरा होगे, भाई। आई, तुंहर धान ह बदरा होगे? आर फोकला पड़ गे लाला राम। काला खाहू, माय सिस्टर। भाई, तब ला मैं सोचथों मोर भाई। हाँ। ए सो काला खाबो, ए सो दिला कैसे? काला खाबो? भाई के रहत ले टेंशन लेती रे पगली। हमर तो धान अगले साल के फेंकत ले होय। भाई। कमेलन, कमेलन, कमेलन। वो नंगा धान रे। रोगही रोगहा मन जलन के मारे भारा डोहारे ट्रैक्टर ल नी दे। काबर? हमर गाँव के मन ह। गाड़ा बइला ल मांगो त गाड़ा बइला ल नी दे। गाँव में बैठे रहे, चलाए ला लगथे दई। तहन का करबे, गुस्सा गुस्सा म भारा ल कामे मंगाए जानथस? कामे मंगाए भाई? ट्रेन में डोहारे हंव। ट्रेन में मंगाए, का पटरी बनवा। ओ, हमर खातू कमारे बहिनी, खातू के। का खातू रे? अउ तुमन का का खातू डालथो? का खातू डारबे? हमर यूरिया, डीएपी, पोटास, राखर, उही मन ला डारथन। ए दई, यूरिया, डीएपी, राखर में कोई धान होही हो? कैसे नहीं होही रे? अई हमला डालथन तेला डाल, हम डालथन तेला। त तुमन वहाँ का खातू डालथो दाई? 300 रुपया में तीन ट्रैक्टर। वाह, 300 में रे? मार तीही बीन, 300। बता, बता, बता भाई, बीन, बीन के जोर डाल। मार जे कर पाए ते कर मिलथे, जोर, जोर के, जोर। मैं जोर डारूं भाई। हम तो उहीच खातू डारथन। त बता ना का खातू हे तारी? हमर गाँव में तड़िया में अब्बड़ मिलथे वो। हाँ, बता तो, बता, तोर भाटो सनाबो हमन उठा, उठा के जोर डारबो रे। हाँ, अई हम तो आदमी मन के खातू डारथन। धन्यवाद है, आदमी मन के खातू खेत खार में मारा। वाह, वो खातू में इतना विटामिन है बहिनी। हैं? जब खातू परिस वो, हाँ भाई। ऐसे भोगा गे रोगहा धान। भाई, वो नंगत बना गे रे। गाँव के मन बतई टूरी मन अब्बड़ लुथे कि तन 15 झन टूरी बली बनिहार लगाए। बने उसरथे टूरी मन ला। काला उसरही? धान ला लुए उतारे हंव खेत में, तान टूरी मन मोर में भड़क गे ते। काबर? ई लाला। हाँ भाई। डार दई तोर धान अब्बड़ मोट्ठा हे गा कथे। हाँ। हमर हंसिया टेरगाथे कामे लुबो बर। अरे तो बनिहारिन मन ल केहेंव, तुंहर हंसिया ल लुका देव। काबर? अउ मोर धान ल टंगिया म। अरे तो यहाँ मोट मोट रहा है। छाय, छाय, छाय। ऐसे लूला है। का करबे दीदी? धान के मोटाई ल देख के रोगहा कोठार में जगह नहीं पुरिस। हाँ? मार खेते भीतरी बिंजवा दे। हाँ, तो सबे बात अभी खेते भीतरी बिंजवाथे रे। हमें हो। आई क्रेशर मन में रे। काला क्रेशर में मिंजावे बिलाई? आई? क्रेशर में मिंजाहूं कहिके लेगे रे, हाँ। हाँ? वहाँ चलइया निंगे। सही बात है लाला राम। तोला बड़े भरल ओइरे ला आथे तो ओइर दे निकोइरा। कटा कुटी के। का करबे रोगहा, बॉयलर के निकल कटिन होके। भाई, भाई। मैं अइसन में नहीं जमे के ट्रैक्टर ले लेगेंव। भाई। ट्रैक्टर घलो मिंजे नहीं सकिस। कैसे रे? गाड़ा बइला लेगेंव, गाड़ा बइला मिंजे नहीं सकिस। गाड़ा बइला मिंजे नहीं सकिस। तहन का में मिंजा जानथस? का में मिंजवाए भाई? 14 ठन बस में मिंजवाए। अरे, बस में मिंजवाइया। ये तई सब ला दे दुआ के नापे चालू करे बहिनी। हाँ। अस नापो, अस नापो। वो धान ला रे। अउ करहा धान ए वो। भैया, करहा धान ए? हाँ। भाई, तो तब ले कातिर होइस भाई। आधा कट्टा। वहू आधा कट्टा धान ला। हाँ? मैं टूरा लइका ही, हमर गांव भर के मन ला सट्ठी के दिन खवाहूं कहिके। लागथे। नानचुक कोठी म छाप दे। भाई, लागथे खवाए ला। 4 बजे मोला नांद गांव ले मितानिन मन मोला फोन करिस। कैसे? लाला! अई तोर गुड्डू आगे लाला कथे। हाँ भाई। मैं कथों टार दे, गांव भर ला खवाए के वो। हाँ। सबले पहिली आधा कट्टा ल कुटहूं रोगहा ला। लागथे। कोन जनी का आधा कट्टा धान के अतकी चौन निकलही। हाँ। धुन अतिक निकलही। अइसे कहिके निसेनी ल टेका के कोठी म चघे होइसे। कोठी में रे? अउ कोठी म चघ के माटी ल खोदिया। भाई। आधा कट्टा धान ला। हाँ भाई। मुसवा खा दे रहा है। आधा कट्टा धान ला मुसवा खा दे रहा है। वो कहीं भूरी भांग नहीं रहा है। हाँ, तुमन काला खाहू रे? हमन मुसवा ल खाबो। मुसवा ल खाबो यार। ए नान नान मुसवा मारा दे रहा है। अरे वही पास से दादा भेजे बिलाई। काला? जा रे, तोर दीदी बड़े आदमी का गे हे। हाँ? तोर दीदी ल 20,000 बचा। का पैसा रे? पैसा, पैसा, पैसा। आई, हेलो। हमर का कहाँ के पैसा, हमर का पुटी कौड़ी नहीं है रे। आई त ददा बताइस हे बिलाई, तुम्हला दू झन कहि दो। काला? ते भाग। ए दई, हमर का कहाँ के दू झन? त ते आबे नहीं करत, कहाँ ला जान आई त तुंहर का कोन आगे तमे रे? आई त हमर का चार भाई पीला हन रे। आई कोन कोन हो? तोर भांटो, मैं, तोर भांचिया, तोर भांचिया। माँ कसम तोला ते गांव में आए 3 महीना नहीं हो शादी करे बिलाई। बरसन से का भांची भांचा हो गेस रे। आई त ते चार झन बैठे ते कर आगू भांची भांचा आहे कथा। हाँ, हावे। त का रोगे रोगे मन भोड़ुआ लागे। वइसन बात नहीं है। हाँ। ये तो तोला बताऊं ते हा जानबे दई। हाँ, हाँ। तोर भांटो के पहली बिहाव अउ हो गे रिहिस हावे। ये दई वो दुझावा। हाँ। लोग लइका वाले। तेकर डाहन के मोर सौत लइका तोर भांची बना। घर में रहत रे, एक ठन बहिनी के गाड़ी निकला बिलाई। हैं? अते लोग लइका वाले। पहली लगर जानते हो कि मोर दादा हमरा लोग लइका वाले देखे के। हैं? तोर हाथ ला धरता। लोग लइका वाला बया हो। का लोग लइका वाला? का लोग लइका वाला? का लोग लइका वाला? एक झन बहिनी के गाड़ी निकलवा। ते रोगी रोग वाला पाया जा। तबे कमा तुम्हें पाला तो तोला का जियान परत हे। ना, ना, रहन दादा बैठक में जाए त का का भैरी सुने ते नहीं सुने। का रे? सौत भला, लेकिन सौत के लइका भला नहीं। कैसे रे? मोर कहना ल मान जा my sister. काला? तभे त मैं कथों मोर दीदी डोकरी मुख के दिखथे गई। ये रोगी रोग वाला पाला। ओकरे पले दिखा सकते हैं। मोर कहना ल मान, तो पटवारी कहाँ बैठथे? पटवारी हे। हमार पटवारी हे। हाँ, हाँ। अई वो कुरुद में रे। त ते अइसे करबे, मैं आज भर रुक जाथों। काबर? काली सुबह जुआर भाई बहिनी दोनों को जाबो पटवारी करा। काबर? जितना भी भांटो के जमीन जायदाद हे, हाँ। वो रजिस्ट्री करा के तोर नाम में लाबो। त बने तोर भांटो के नाम में हवे, त मोर नाम काबर करवाबो? जितना भी बैंक बैलेंस पैसा हे भांटो के, हैं? ओला ट्रांसफर करा के तोर नाम में लाबो। काबर? अबे रोगी रोग हमन कहाँ गे? अई, मोर लइका मन ला कथस लाला राम। हाँ। मोर लइका मन खान पीन हवे, पढ़े ला स्कूल गिन हवे। स्कूल गे? हाँ, पढ़े ला गे। ये सही रोगी रोग हमन ला स्कूल ले आन देबे। हाँ। मारू को मुर्दा रेंगाबे। अच्छा, लोग लइका मुर्दा रेंगाहूँ रे। त का तोरे लइका रे? अई, त मोर लइका नो हे, बाबू, मैं पालत मोर तोला का किया? का त तिही बियाह? बियाह नहीं हो, कमात हूँ लइका मन ला पढ़ात हूँ रे। अई मार के निकालबे बहिनी। हाँ। धन दोगानी तोर हो जाही। हाँ। खेती खार तोर हो जाही। हाँ। मार राज करबे। हाँ। अउ रोगी रोग हमन भीख मांगही। ते छोरा धरो रे। ते छोरा धरो रास्ता रास्ता चार सीधा। त कहे के मतलब जमाना उल्टा हो गे। हाँ, मोर लोग लइका बारी मत कैसा। दूसरा के लइका। हाँ, ते भाई ना। दोबला। दूसरा के लइका तोर होगे। हाँ। अउ सगे भाई हे दूसरा। त भाई रथे त मोर लोग लइका मन म कथे से। त का मैं तो भाई नो हों त का कसाई हों? हाँ, हमर गांव जयंती मना रहे रे, काली तोर पोइल के बांटहूं इसे। जा रे दोबला, तैं झोरा धर रे। बड़े भाई, अइसने समधिन मन के आगू मारता तो अच्छा लागथे रे। आरती उतार रे। महूं तो बहू अते इज्जत करत ते करे। आय? मारहूं साले। बिलई के तरके त जा ना बिलवा, जा। समधिन मन देखत मारथा तो अच्छा लगथे। समधिन मन हाँसत देख दोबला। हाँसत देख अब। अरे माँ। अरे हाँ बेटी। बस रख ले माँ। ठीक है, कर तन बात कर देती हाँ। बेटी संतोषी। हाँ माँ। ये तो बेटी तोर मामा घर में आय रिहिस हवे बेटी। मैं तोर मामा सन गोठियात रहेंव बेटी। माँ, मामा ल बुला ले, हाँ। हाँ माँ। बेटी संतोषी, बेटा सूरदास, हाँ माँ। ये दे तोर मामा बर मैं ताते तात रांधे हंव बेटी। मार खाइस हवे लकर धकर घर जात हंव। वाह रे दोबली। रास्ता धर के रेंगत हे बेटी। तोर असन झूठी नइ देखे हंव रे। आ हो एक घंटा के लेक्चर मारत हे। गरम गरम खाइस हे कहा। आ हो त साले चाय चाय, ओकर खादा भी पूछे। बेटी संतोषी, रहा बला तोर मामा कति दूर आगिस हवे दाई। अतरा सल जाके चिल्ला के देखहूं बेटी। हाँ भैया। बिलई बड़ झूठ बोलथा। ऐ भाई लाला राम। चुप रे बिलई, मैं नइ आंव। ऐ भाई रे। ओ, प्यार से बलाथा, भका भक पिटथस रे। अरे आ ना भाई। मैं नइ आत रहूं। आ ना रे। बिल्कुल। या ना रे। बिल्कुल। अरे आ ना, तोर भांची भांचा मन बलात हवे रे। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अरे आ ना भाई। What a zoo. या ना रे। मैं नइ आत रहूं। आ जा ना मामू। आय, का कहिस रोगहा हो? आ ना मियाऊ करे। आ, मैं मुनु बिलई हंव, रोगहा मियाऊ करत हे। मामा, आ जा मामा। What a joke! इतना प्यार से बलात हे माँ कसम। आ ना मामा। इही ल त कथे दोस्त, अरे आदमी कुछ कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। कहावत में कहेंगे कि ऊपर में राम राम तरी म कसाई और चीख ले लाला राम शक्कर मिठाई। अरे इंसान को पाने के लिए कुछ करना पड़ता है भैया। ऊपर छावा भांची भांचा मन के पाँव परे में ये नपकालिस मन नहीं फेंका जाए, है नहीं? काबर दीदी से पैसा लेके ऊपर छावा पाँव पर लेथो रोगही रोगहा भांची भांचा मन के। पाँव परे में का आपत्ति हे? पाँव परत भांची। अब ते हमर ऐसे सोच खड़े हस रे, मैं तुही भांची कहा है। तो हम नहीं रहत। ए, पाँव परत हों भांची। मामा। अरे, पाँव परत हों जी चंदोरी घर के भांचा। ये दाई वो, ये दाई वो, ये दीदी। काय भाई? ये साले भांचा के आँखी कर जा कैसे से करे हो? हाँ? ये साले भांचा एको घाव आपा टिप्पा नहीं मारिस। ओकर झिपारी नहीं हालिस आँखी के। भाई, ओकर आँखी ला कथस। हाँ? ये तो मैं तोला बताऊं, तेहा जानबे भाई। का हो गयो? तोर भांचा ला, तोर भांचा हा बचपन ले सूरदास ओकर आँखी नहीं। ए झला लइका के तो बर्दाश्त कर दीदी। हाँ। ए रोगहा अंधरा कलवा के सेवा जतन करथस। जेला ढंग से अपन खुद के चिपरा पोसे के नॉलेज नहीं। काली चल के अगर तोर कोख में औलाद आही, इही अंधरा तोर लइका ल धक्का मार के निकाल दिही अउ रोगहा अंधरा। ए लोग लइका मन के हे, मामा ला बला ने माँ कहिके लोग लइका मया में तोला फेर बलाहूँ, वो लइका ला ना कोनो। अरे आज के जमाना नहीं भूलेस बहनी। काला रे? आज के दुनिया में भाई भाई के नहीं होय, दोस्त दोस्त के नहीं होय, हाँ? बहन बहन के नहीं होय, तो सोच के लइका का तो। भाई अंधरा, हैं? मोर लोग लइका अंधरा कोनो मत का। बने बने गोठियाबे बाबू, तोला बने बने खवाहूँ, तोर बिदा कर। बहना, I like it, बहुत प्रेम करथों बहना। का करथा? तोला बहुत प्रेम करथों। हैं? इही ल त कथे बहना। का कथे रे? जो लाला राम के बात मानता है, हाँ? देवारी दसरा मंडई मानता है। लाला राम के बात नहीं मानते हैं। अरे जो लाला राम की बात मानता है वो देवारी दसरा मंडई मानता है। हाँ। लाला राम की बात नहीं मानता, हाँ। सूखा लगन मानता है। जा। जा, जा, जा। तोर संग भाई 50 पड़े। तेरे जैसा 56 भाई। जा रे, बोलता रह। हाँ, तोर का जिंदगी में नहीं आ रहे। माता, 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 तोर संग भाई 56,000। ओ, तोला तीजा लेगेल कोन हे तेला देखथों मैं। कोन हे जी, हमन ले जइया हावे। मैं जिंदगी में तीजा लेगेल नहीं आंव। मत ले, मत ले, हमन ले जइया हावे। कोन लेगी? आई हमर दादा ले। वो डोकरा? दारे। ये दाई रोगहा ल मैं पालत हों तो तीजा लेगेल आही? कैसे नहीं लेगी? अगर तो तीजा लेगेल आही डोकरा, दारे। डेरी हाथ में गचकाहूँ। सियान मन खेल डेरी हाथ में गचकाबे, गोल्लर बराबर भूकर भूकर के खाबे। हाँ, चला मैं तुंहर गाँव गोल्लर हों, तोर पाछू डाहर ल मेलहूँ। ए, हमर घर तीजा के दिन आबे रे बिलाई, लुगरा त लुगरा नानचुन बोरी ल दे। अरे ढोंगिया, का मोर बर लुगरा ले हस रे? का ले हस, का ले हस? का ले हस रे? लेवत हे अपन भाई वो 1000 के, कमे तो 70 रुपया के लुगरा नहीं देखे। ओ, बहिनी मन के चाल मत बता रे। मार भाई मन ला कतिक लूटथों, तुंहर चाल नहीं जानबो, हैं? मार रक्षाबंधन के दिन वहाँ बस में बैठ के आथे, हाँ। अउ तनतिन तनतिन उतारही झोला ला, अउ राखी निकालथे 10 रुपया के ले। आय, 10 रुपया के राखी ल बांधथस रे, अउ मोर से 1000 के साड़ी लूटथस। हाँ, तो वही 10 रुपया के राखी के मूल्य महत्व समझथस बाबू। ते हाँ, झगड़ा मत कर। काला झगड़ा नहीं कर। हिसाब ला क्लियर कर। तो 10 रुपया के राखी। तोर 10 रुपया के राखी हे, हाँ। मैं 1000 के साड़ी दे हूँ, हाँ। तोर 10 ला काट, 990 दे। राखी वापस कर रे। हाँ, तो राखी में चाब के टोर दे हूँ। हाँ, टोर दे, बड़ा टोरा यहाँ से। हाँ, कहा था चाब टोर के तय। हाँ, नहीं बांधों, नहीं बांधों, तोर में आपके बाद कब भी नहीं बांधों। ले देखथों मैं काकर में बांधे बिलाई। हाँ, हमार चारभाठा में बड़े जन बस्ती हे, मैं घर घर जाके राखी बांधों दोबला, मैं तोर में नहीं बांधों। हमो आज ले कसम खाथन रे, तोला जिंदगी में नहीं बंधवान हम। तो हमार में कोई नहीं बांधी, त नहीं बांधी, हाँ। हम तो हमार बाई ल बांधे ल कबो। जा, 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 तोर बाई ल। का कबे? बिहने जुआर बहिनी कबो बिचारी ला। बनी, बनी, बनी। सांझ को बाई कबो। तावे, तो, ए, तुमन एकर चाल नहीं बनी, सही बनी रे। ते तो बाई ला राखी मत बंधवाबे, बंधवाए को ते काठन गैठा बंधवाबे, गैठा। हाँ, मैं तोर चाल नहीं बतात ते का रे। का रे? जानत हो का एकर चाल ला? दूल्हा बर काबर आथे, देख ले एकर चाल नहीं, अतिक सुंदर दिखत हे। जा रे, देख। एकर इही दसा ल देख के पहिली वाले मारे हे, माँ कसम इतना। माँ। आई माँ बेटी। आज हमर सुबह स्कूल हरे माँ। हाँ माँ। स्कूल का टाइम तो हो गया। बेटी संतोषी। हाँ माँ। ये दे सुबह स्कूल का तो बेटी। हाँ भैया। तुम्हार पढ़े ला स्कूल जाते हो बेटी। तुम्हार स्कूल के आथे तुंहर मन में रात। हाँ माँ। अब मैं जाहूँ खेत बेटी। तुमन स्कूल ले आ जाहू दई। भात साग ला रात के हेर के खा लेहू बेटी। हाँ माँ। ए दे अलमारी में तुम्हार कपड़ा लत्ता मन हावे। वो कपड़ा लत्ता हेर के पहन लो बेटी।